ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय डहार ले काली पद के शपथ ले जाय के बाद आज होए मंत्रिमंडल के पहिली बइठका म प्रदेश के 18 लाख गरीब परिवार मन ला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना म मकान दे जाय बर स्वीकृति दे गीस। कांकेर जिला म माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म बीएसएफ के प्रधान आरक्षक अखिलेश राय शहीद। अउ जांजगीर के खोखराभाटा के पुलिस लाइन म अग्निवीर भर्ती रैली म शारीरिक दक्षता परीक्षा काली ले होही शुरू। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय डहार ले काली पद के शपथ ले जाय के बाद आज होए मंत्रिमंडल के पहिली बइठका म प्रदेश के 18 लाख गरीब परिवार ला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना म मकान दे जाय बर स्वीकृति प्रदान करे गीस। बइठका म उप मुख्यमंत्री अरुण साव अउ विजय शर्मा घलो शामिल होइन। बइठका के बाद पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह बतइन कि विधानसभा चुनाव के दौरान भाजपा के संकल्प पत्र म प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना के हितग्राही मन ला मकान देवाय के बात प्रमुखता ले कहे गे रिहीस। एखर सेती कैबिनेट के पहिलीच बइठका म एला मंजूरी दे दे गीस। ओमन बतइन कि एखर बर जरूरी धनराशि के मंजूरी दे दे गे हवय। श्री साय ह किहीन कि संकल्प पत्र म किसान मन ला 2 बछर के धान खरीदी के बकाया बोनस के भुगतान के वादा घलो करे गे रिहीस। ए बोनस ला अवइया 25 दिसंबर के पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती के मौका म किसान मन ला दे जाही। एक ठन सवाल के जुवाब म मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश म धर्मांतरण ला रोके बर कड़ा कदम उठाए जाही। उहें, माओवादी समस्या के समाधान बर घलो जरूरी पहल करे जाही। एक ठन दूसर सवाल के जुवाब म ओमन किहीन कि भ्रष्टाचार के सब्बो मामला के जांच कराए जाही, संगे संग एमा दोषी मन के खिलाफ कड़ा कार्रवाई घलो करे जाही। आदिवासी क्षेत्र म बड़ संख्या म जीत मिले म मुख्यमंत्री ह प्रदेश के जनता ला धन्यवाद देवत किहीन कि केंद्र अउ राज्य म भाजपा के सरकार होए के सेती अब आदिवासी क्षेत्र के विकास बर विशेष रूप ले ध्यान दे जाही। श्री साय ह आरोप लगाइन कि राज्य के पाछू कांग्रेस सरकार के कमजोर वित्तीय प्रबंधन के सेती आर्थिक स्थिति कमजोर हो गे हवय। एखर बावजूद अब केंद्र अउ राज्य म डबल इंजन के सरकार होए के सेती भाजपा के संकल्प पत्र म करे गे सब्बो वादा ला निश्चित रूप ले पूरा करे जाही। प्रदेश कांग्रेस कमेटी ह पार्टी के दू झन पूर्व विधायक बृहस्पत सिंह अउ विनय जायसवाल ला 6 बछर बर निष्कासित कर दे हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह ए दूनों पूर्व विधायक ला उंखर बयान बर कारण बताओ नोटिस जारी करत जुवाब मांगे रिहीन। इंखर जवाब ले संतुष्ट नइ होए म पार्टी ह इंखर खिलाफ निष्कासन के कार्रवाई करे हे। प्रदेश म हाल म होए विधानसभा चुनाव म रईपुर दक्षिण ले कांग्रेस के प्रत्याशी रहे महंत रामसुंदर दास ह पार्टी के प्राथमिक सदस्यता ले त्याग पत्र दे दे हें। ओमन ह प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ल लिखे चिट्ठी म अपन हार के जिम्मेदारी लेवत पार्टी के प्राथमिक सदस्यता ले त्याग पत्र दे जाय के बात किहीन हे। खबर के मुताबिक, महंत रामसुंदर दास ए बखत के विधानसभा चुनाव म भाजपा उम्मीदवार बृजमोहन अग्रवाल ले करीबन 68,000 वोट के अंतर ले हारे रिहीन। ओमन ह रईपुर के ऐतिहासिक दूधाधारी मठ अउ शिवरीनारायण मठ के प्रमुख हें। महंत रामसुंदर दास कांग्रेस के टिकट म बछर 2003 म पामगढ़ ले अउ 2008 म जैजैपुर विधानसभा सीट ले विधायक चुने गे रिहीन। कांकेर जिला के सड़क टोला गांव म तलाशी अभियान के दौरान सीमा सुरक्षा बल, बीएसएफ, के प्रधान आरक्षक अखिलेश राय ह माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म शहीद हो गे हवय। मिले जानकारी के अनुसार, परतापुर थाना ले आज बिहनिया बीएसएफ अउ जिला पुलिस बल के संयुक्त दल तलाशी अभियान म गे रिहिस, तभे सड़क टोला गांव ले आगू मंदिर टेकरी तीर माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म बीएसएफ के प्रधान आरक्षक घायल हो गिन। उमन ला पखांजूर के स्वास्थ्य केंद्र म भर्ती कराए गे रिहिस, जिहां इलाज के दौरान उंखर मौत हो गे। शहीद प्रधान आरक्षक उत्तर प्रदेश के गाजीपुर के रहइया रिहिन। इही बीच, नारायणपुर जिला म काली होए माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म शहीद जवान कमलेश साहू ला मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह श्रद्धांजलि दीन हे। अपन शोक संदेश म श्री साय ह किहीन कि कमलेश साहू ह साहस के परिचय देवत वीर गति ला प्राप्त होए हे। शहीद जवान ला श्रद्धांजलि देवत उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह आज सक्ती जिला के हसौद गांव म शहीद जवान के परिवार वाला मन ले भेंट करके ओमन ला सांत्वना दीन। ए मौका म जैजैपुर के विधायक बालेश्वर साहू अउ चंद्रपुर के विधायक रामकुमार यादव के अलावा भाजपा के एक झन दूसर विधायक केदार कश्यप घलो मौजूद रिहीन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। जांजगीर के खोखरा भाठा के पुलिस लाइन म अग्निवीर भर्ती रैली म शारीरिक दक्षता परीक्षा काली ले शुरू होही। पाछू दिन म होए ऑनलाइन परीक्षा ल पास करइया प्रदेश के 6875 झन उम्मीदवार मन ह ए भर्ती रैली म भाग लिहीं। एमन सब्बो झन ल पहिचान अउ शैक्षणिक प्रमाण पत्र संघरा दूसर जरूरी कागज अपन संघरा लाए बर केहे गे हावय। ए भर्ती रैली 23 दिसंबर तक चलही। ए भर्ती रैली म प्रदेश के सब्बो जिला के अभ्यर्थी मन ला मौका दे जाही। राजनांदगांव जिला के अभ्यर्थी मन 17 अउ 18 दिसंबर के शारीरिक दक्षता परीक्षा म शामिल होही। राजनांदगांव जिला के अभ्यर्थी मन बर जिला प्रशासन डहार ले विशेष प्रशिक्षण के आयोजन करे गे हावय। एमा मोहड़ गांव के खेल मैदान म जिला के पूर्व सैनिक देवेंद्र देवांगन, ओमप्रकाश साहू अउ भागीरथी साहू डहार ले 60 ले जादा युवा मन ला निःशुल्क प्रशिक्षण दे जावत हे। प्रदेश के पाछू सरकार म मुख्यमंत्री सचिवालय म उप सचिव के पद म काम करइया राज्य प्रशासनिक सेवा के अधिकारी सौम्या चौरसिया के जमानत याचिका सर्वोच्च न्यायालय ह खारिज कर देहे। न्यायमूर्ति बेला एम त्रिवेदी अउ न्यायमूर्ति अनिरुद्ध बोस के युगलपीठ ह सौम्या चौरसिया के जमानत याचिका ल खारिज करत उंखर ऊपर 1 लाख रुपया के जुर्माना घलो लगाइन हे। खबर के मुताबिक, कोयला घोटाला म कार्रवाई के दौरान प्रवर्तन निदेशालय, ईडी ह ओमन ला पाछू बछर 2 दिसंबर के गिरफ्तार करे रिहिस। एखर पहिली उच्च न्यायालय अउ रईपुर के विशेष अदालत ले घलो उंखर जमानत याचिका खारिज होए हवय। ए मामला म प्रदेश के आईएएस अधिकारी समीर विश्नोई, रानू साहू संघरा दूसर चार झन आरोपी मन घलो ए बेरा जेल म हवय। इही बीच, कोयला घोटाला के सिलसिला म जेल म बंद निलंबित आईएएस अधिकारी रानू साहू के जमानत याचिका म सुनवाई टल गे हवय। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय म आज ये मामला म सुनवाई होना रिहिस, जउन ह अब 8 जनवरी के होही। भारतीय कृषि अनुसंधान परिषद डहार ले जांजगीर चांपा जिला के बारगांव निवासी किसान कुंवर सिंह मधुकर ला नई दिल्ली म लखपति कृषक पुरस्कार ले सम्मानित करे गे हावय। जांजगीर के कृषि विज्ञान केंद्र के वैज्ञानिक डॉक्टर राजीव दीक्षित ह बताइन कि कुंवर सिंह मधुकर पाछू 3 बछर ले करीबन 16 एकड़ रकबा म साग भाजी के खेती करत हें। पश्चिम रेलवे रतलाम मंडल के बरलई मांगलिया रेलखंड म दोहरा लाइन बिछाए के सेती दक्षिण पूर्व मध्य रेलवे म अवइया रेलगाड़ी के अवई जवई 14 ले 30 दिसंबर तक प्रभावित रही। रेलवे के अनुसार बिलासपुर इंदौर नर्मदा एक्सप्रेस उज्जैन स्टेशन म सिरा जही। ए ट्रेन के उज्जैन ले इंदौर के बीच अवई जवई रद्द रही। ए ट्रेन ला उज्जैन ले ही बिलासपुर बर वापस चलाए जाही। पुराना पेंशन योजना, ओपीएस अउ कार्मिक संपदा के जानकारी पोर्टल म अपलोड करे जाय के बारे म पेंशन अउ भविष्य निधि संचालनालय ह 29 दिसंबर के समय सीमा घोषित करे हे। वरिष्ठ जिला कोषालय अधिकारी ह बताइन कि ये प्रक्रिया के पूरा जानकारी बर रईपुर के जिला कोषालय दफ्तर ले संपर्क करे जा सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय डहार ले काली पद के शपथ ले जाय के बाद आज होए मंत्रिमंडल के पहिली बैठका म प्रदेश के 18 लाख गरीब परिवार ला प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना म मकान दे जाय बर स्वीकृति दे गीस। कांकेर जिला म माओवादी मन डहार ले करे गे बारूदी विस्फोट म बीएसएफ के प्रधान आरक्षक अखिलेश राय शहीद अउ जांजगीर के खोखराभाठा के पुलिस लाइन म अग्निवीर भर्ती रैली म शारीरिक दक्षता परीक्षा काली ले होही शुरू। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन हे सिरावत हे। जय जोहार।